महबूब नबी ने फरमाया, इस रात इतनी करम नवाजी के बावजूद, इतनी बख्शिश के बावजूद, इतनी अता के बावजूद कुछ लोग ऐसे हैं जो इस रात भी अल्लाह की बख्शिश और मगफरत के उस खुले दरवाजे में दाखिल नहीं हो सकते। और उसमें से एक जो मेरे महबूब नबी ने फरमाया जो माँ और बाप का नाफरमान है वो बख्शिश उसकी नज़र उस पर नहीं आती। ये जन्नत जिसके लिए हम सब कुछ करते रहते हैं, बंदा कहता है या अल्लाह तेरी बारगाह में सर झुकाता हूँ, बंदा कहता है या अल्लाह तेरे लिए हज करता हूँ, बंदा कहता है अल्लाह तूने अपने फजल से माल दिया मैं तेरे रास्ते में ज़कात देता हूँ, अल्लाह तूने माल दिया मैं तेरे रास्ते में सदका करता हूँ। ये सारी चीज़ें जब कि बंदा मोमिन करता चला जाता है तो करता किस लिए है कि अल्लाह तू जहन्नम की आग से महफूज कर दे, ए अल्लाह तू मेरे गुनाहों को माफ़ कर दे, ए अल्लाह तेरी रहमत मेरे करीब आ जाए, ए अल्लाह तू मुझे जन्नत अता कर दे। ये सारी चीज़ें जब इस तरह करता है लेकिन कभी ये सोचता नहीं है, इस पर गौर नहीं करता कि उस मालिक का करम कितना है, उसकी अनायत कितनी है, क्यों है कि उसके महबूब के हम उम्मती हैं। जिस महबूब को अल्लाह ने भेजा इमामुल अंबिया बना के, खत्मुल मुरसलीन बना के, और जिस महबूब को भेज कर अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने उस दरवाजे को ही बंद कर दिया जो नबूवत का दरवाज़ा था, जो अंबिया के आने का दरवाज़ा था, जो रुश्द व हदायत वाले उन लोगों का दरवाज़ा था। लेकिन याद रखो कि अल्लाह के नबी ने एक फरमा दिया, उस फरमान को अपने जहन में बिठा लो। मेरे महबूब नबी ने फरमाया, आ ज़रा अपने घर की तरफ देख, उस रहमत वाले दरवाजे को देख, उन नेमतों को देख जो अल्लाह ने तुझे अता की है, जिनके कदमों में मैं अल्लाह का नबी इरशाद फरमा रहा हूँ कि मैंने जन्नत को माँ के कदमों में रख दिया। बीमार हैं उनकी खिदमत करे, उनकी दवा का एहतमाम करे, उनके रहने सहने का एहतमाम व इंसराम करे, उनके लिबास का ख्याल रखे, उनकी ज़रूरतों को पूरा करे। और अगर वो बिस्तर पर पड़ जाएं तो औलाद को, अगर बुज़ुर्ग फरमाते हैं कि औलाद को अगर उनका पेशाब पखाना भी साफ़ करना पड़ जाए और इस दौरान अगर उन्होंने सफाई करते वक्त अपने मुंह पर रुमाल रखा तो इससे भी वालिदैन को तकलीफ़ पहुंचती है। यानी इस तरह की वो खिदमत करें कि वालिदैन जब दुनिया से जाएं तो औलाद पर वो राज़ी हो के जाएँ। अल्लाह ताला के महबूब सल्लल्लाहु ताला अलैहि वबारक वसल्लम ने इरशाद फरमाया कि जिस इंसान के वालिदैन दोनों ज़िंदा हों, दोनों मुसलमान हों, फरमाया वो सुबह अल्लाह की रज़ा की खातिर और अल्लाह की तरफ से सवाब हासिल करने के लिए, अल्लाह के महबूब ने फरमाया वो सुबह के वक़्त अपने वालिदैन के चेहरों की ज़ियारत करता है। अल्लाह के महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं, फतहा लहुल्लाहु बाबैनी यानी जन्ना, अल्लाह तबारक व तआला उस मोहब्बत की निगाह के बदले में औलाद के लिए जन्नत में 2 दरवाजे खोल देता है। अभी खिदमत करना बाकी है, अभी उनके इलाज पर रकम लगाना बाकी है, अभी उसने कोई मेहनत नहीं की। अल्लाह के महबूब ने फरमाया फ़कत अल्लाह की रज़ा की खातिर और तलब सवाब के लिए उसने मोहब्बत भरी निगाह से वालिदैन को सुबह के वक़्त देखा। फरमाया अल्लाह तबारक व तआला इस मोहब्बत की निगाह के इवज़ उस औलाद के लिए जन्नत में 2 दरवाजे खोल देता है। और अगर दोनों ज़िंदा नहीं हैं, एक ज़िंदा है, वालिद ज़िंदा है या वालिदा ज़िंदा है, अल्लाह के महबूब ने फरमाया उस एक को देखने की वजह से, मोहब्बत की निगाह से देखने की वजह से अल्लाह तबारक व तआला उसके लिए जन्नत का एक दरवाज़ा खोल देता है। और नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ने इरशाद फरमाया कि जब इंसान अपने वालिदैन को मोहब्बत भरी निगाह से देखता है, इज़्ज़त की निगाह से देखता है, अल्लाह के महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं कि हर निगाह के बदले अल्लाह तबारक व तआला उसकी उस औलाद को जिसने मोहब्बत भरी निगाह से अपने वालिदैन को देखा, फरमाया एक मकबूल हज का सवाब अता फरमा देता है। सहाबा किराम अलैहिम रिज़वान ने अर्ज़ किया, फ़िदा का अबी व उम्मी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ज़रा इरशाद फरमाइए अगर कोई बंदा दिन में 100 मरतबा अपने वालिदैन को मोहब्बत की निगाह से देखता है तो क्या उसे भी 100 हज्जों का सवाब मिलता है? अल्लाह ताला के महबूब अलैहिस्सलाम ने फरमाया
اللہ تبارک و تعالیٰ اس سے زیادہ عطا کرنے پر بھی قادر ہے۔ اور اللہ کے محبوب علیہ السلام نے فرمایا دیکھیں نگاہ ہے اولاد کی طرف سے، ثواب اولاد کو مل رہا ہے، اب ہے باپ کی باری۔ اللہ کے محبوب نے فرمایا جو والد اپنی اولاد کو دیکھتا ہے اور دیکھنے سے اسے خوشی حاصل ہو جاتی ہے، خوشی کب حاصل ہوتی ہے؟ جب اس کی اولاد اپنے والدین کی فرما بردار ہو۔ فرمایا باپ نے بیٹے پر نگاہ ڈالی اور نگاہ ڈالنے کی وجہ سے باپ کو خوشی حاصل ہوئی۔ اللہ کے محبوب نے فرمایا ہر نگاہ کے بدلے میں اللہ تبارک و تعالیٰ اولاد کو ایک غلام آزاد کرنے کا ثواب عطا فرماتا ہے۔ عرض کیا صحابہ کرام علیہم رضوان نے یا رسول اللہ صلی اللہ تعالی وسلم اگر کوئی بندہ دن میں 360 مرتبہ دیکھتا ہے پھر بھی اسے یہ اجر ملے گا؟ اللہ کے محبوب علیہ السلام نے فرمایا اللہ اس سے زیادہ عطا کرنے پر قادر ہے۔ تو اللہ تبارک و تعالیٰ کی بارگاہ میں دعا گو ہوں کہ اللہ تبارک و تعالیٰ جن کے والدین زندہ ہیں انہیں اپنے والدین کی خدمت کرنے کی، ادب اور احترام کرنے کی توفیق اور ہمت عطا فرمائے، اور جن کے والدین دنیا سے چلے گئے ہیں اللہ تبارک و تعالیٰ انہیں اپنے والدین کی بخشش و مغفرت کے لیے ایصال ثواب کرنے کی اور دعائے مغفرت کرنے کی توفیق اور ہمت عطا فرمائے۔ وما علیہ الا البلاغ۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ رحمتوں والا اور اللہ کی طرف سے عنایات والا مہینہ شعبان معظم گزر رہا ہے، اور یہ بنیاد بنتی ہے آنے والے اس مہینے کے لیے جس کو میرے محبوب نبی نے اپنی امت کا مہینہ ارشاد فرمایا ہوا ہے، جس میں گناہ بھی معاف ہوتے چلے جاتے ہیں، بخشش بھی ہوتی چلی جاتی ہے، اور اللہ رب العزت جنت کے دروازے کھول دیتا ہے اور جہنم کے دروازوں کو بند کر دیتا ہے۔ اب ذرا سوچئے، غور کیجئے کہ جب یہ ساری عنایات ہیں، ساری مہربانیاں ہیں، اور اسی مقدس مہینے میں ایک رات بھی ایسی آتی ہے کہ میرے محبوب نبی نے فرمایا کہ شب برات کی رات ہے، جسے ہم 15 شعبان کی رات کہتے ہیں، تو اللہ کے محبوب اور کریم نبی نے ارشاد فرمایا کہ اللہ اس رات گناہ گاروں کی طرف جہاں نظر فرماتا ہے تو بنی کلب کی بکریوں کے بالوں کے برابر لوگوں کو معاف کرتا چلا جاتا ہے۔ اب سوچئے ذرا کتنا بڑا وہ قبیلہ تھا، کتنی اس کی بکریاں تھیں، ایک ہی بکری کی مثال لے لیں تو بال گننے میں نہیں آتے، بندہ شمار نہیں کر سکتا، چہ جائے کہ اتنا بڑا قبیلہ اور اس قبیلے کی اتنی بڑی بکریاں اور ان بکریوں کے اتنے بڑے بال، لیکن محبوب نبی نے فرمایا اس رات اتنی کرم نوازی کے باوجود، اتنی بخشش کے باوجود، اتنی عطا کے باوجود کچھ لوگ ایسے ہیں جو اس رات بھی اللہ کی بخشش اور مغفرت کے اس کھلے دروازے میں داخل نہیں ہو سکتے، اور اس میں سے ایک جو میرے محبوب نبی نے فرمایا جو ماں اور باپ کا نافرمان ہے وہ بخشش اس کی نظر اس پر نہیں آتی۔ یہ جنت جس کے لیے ہم سب کچھ کرتے رہتے ہیں، بندہ کہتا ہے یا اللہ تیری بارگاہ میں سر جھکاتا ہوں، بندہ کہتا ہے یا اللہ تیرے لیے حج کرتا ہوں، بندہ کہتا ہے اللہ تو نے اپنے فضل سے مال دیا میں تیرے راستے میں زکوٰۃ دیتا ہوں، اللہ تو نے مال دیا میں تیرے راستے میں صدقہ کرتا ہوں۔ یہ ساری چیزیں جب کہ بندہ مومن کرتا چلا جاتا ہے تو کرتا کس لیے ہے کہ اللہ تو جہنم کی آگ سے محفوظ کر دے، اے اللہ تو میرے گناہوں کو معاف کر دے، اے اللہ تیری رحمت میرے قریب آ جائے، اے اللہ تو مجھے جنت عطا کر دے۔ یہ ساری چیزیں جب اس طرح کرتا ہے لیکن کبھی یہ سوچتا نہیں ہے، اس پر غور نہیں کرتا کہ اس مالک کا کرم کتنا ہے، اس کی عنایت کتنی ہے، کیوں ہے کہ اس کے محبوب کے ہم امتی ہیں۔ جس محبوب کو اللہ نے بھیجا امام الانبیاء بنا کے، ختم المرسلین بنا کے، اور جس محبوب کو بھیج کر اللہ رب العزت نے اس دروازے کو ہی بند کر دیا جو نبوت کا دروازہ تھا، جو انبیاء کے آنے کا دروازہ تھا، جو رشد و ہدایت والے ان لوگوں کا دروازہ تھا۔ لیکن یاد رکھو کہ اللہ کے نبی نے ایک فرما دیا، اس فرمان کو اپنے ذہن میں بٹھا لو۔ میرے محبوب نبی نے فرمایا
आ जरा अपने घर की तरफ देख, उस रहमत वाले दरवाजे को देख, उन नेमतों को देख जो अल्लाह ने तुझे अता की है, जिनके कदमों में मैं अल्लाह का नबी इरशाद फरमा रहा हूँ कि मैंने जन्नत को माँ के कदमों में रख दिया। अब सोचिए जरा, सारी इबादतें अपनी जगह, सारी रियासतें अपनी जगह, बंदा जिक्र से जुबान को तर्क करता रहे, हाथ में तस्बीह लेता रहे, 5 वक्त की नमाज पढ़ता रहे, अरे सब कुछ करता रहे, लेकिन अगर ये नाराज जा रहे हैं तो कुछ भी कबूल नहीं है। ये सोच लीजिए जरा। और फिर माँ है, खुश होके दवा दी, जन्नत आ गई, लेकिन याद रख जब जन्नत के दरवाजे पर तू जाके खड़ा होता है तो अल्लाह के महबूब नबी ने एक इरशाद फरमाया हुआ है कि वो जन्नत का दरवाजा तेरा बाप है। माँ भी राजी, बाप भी राजी, रब की अता मिलती चली जाती है, और ये दोनों राजी होते हैं ना, तो फिर जरा तू खुद सोच ले कि तेरे घर में रहमतों का दरवाजा खुल जाता है, तेरे घर में बरकतें आ जाती है, तेरी रोजी में बरकत आ जाती है, तेरी जुबान पर जिक्र खुदा आ जाता है। याद तो कर, देख तो ले, ये वो हस्तियां हैं। तू कुछ भी नहीं था, माँ ने तुझे पेट में रखा, तू कुछ भी नहीं था, बाप ने मेहनत मजदूरी की, तुझे इस मकाम तक लेकर गया। आज तू सर उठा के अगर बात करता है तो वो रब इसको कबूल नहीं करता। रब किसको कबूल करता है कि तू सब उठा ले। अरे अल्लाह का कुरान तो कहता है उफी वाला तन हरुमा, अरे इन दोनों से उफ तक न कहो। ये कलमा ऐसा है, इमाम हसन अलैहिस्सलाम इरशाद फरमाते हैं, इससे नीचे अल्लाह की बारगाह में कोई नर्म कलिमा नहीं था। अगर होता तो कुरान में उसका जिक्र फरमा देता कि वालिदैन के सामने उफ भी ना कहा करो, अरे जो मर्जी कहें आंख न उठाया करो, गुस्से से न देखा करो, चेहरे पर सिलवट नहीं आनी चाहिए। क्यों? ये हस्तियां हैं जो तेरी जन्नत है। ये हस्तियां अगर नाराज चली गई तो फिर दूसरा दरवाजा भी तेरे लिए खुला है। इसीलिए मेरे महबूब नबी ने इरशाद फरमाया, औलाद को 3 तरह का अदब सिखाया करो, 3 तरह की तरबियत किया करो। जब ये तरबियत हो जाएगी, ये अदब सीख जाएंगे यारों, फिर जब ये उस मकाम पर आएंगे, अपनी औलाद की तरबियत करेंगे तो ये सिस्टम चलता जाता है, ये जंजीर बनती चली जाती है, अल्लाह की रज़ा मिलती चली जाती है। मेरे महबूब नबी ने फरमाया, पहला अदब क्या है? अल्लाह और उसके रसूल की मोहब्बत सिखाओ। सोच लो जरा, औलाद में मोहब्बत आ गई अल्लाह और उसके रसूल की, नमाजी बन जाएगी, फरमाबरदार बन जाएगी, नेक बन जाएगी, बड़ों का अदब करने वाली बन जाएगी, रिश्तों का ख्याल करने वाली बन जाएगी। जब बनती चली जाएगी, अल्लाह की मोहब्बत आ गई, अल्लाह के रसूल की मोहब्बत आ गई, तो फिर दुनिया में हमेशा नेमतों का बसेरा होता है उस घर में, रहमतों का बसेरा होता है उस घर में। दूसरा, मेरे मुस्तफ़ा करीम ने फरमाया, मेरी आले बैत की मोहब्बत सिखाया करो। जब इनके सीने में मेरी आल की मोहब्बत आ जाएगी तो फिर इनका जो कदम भी उठेगा देख के उठेगा, जो गुफ्तगू होगी वो देख के सुन के किया करेंगे कि अल्लाह के नबी की आल से मोहब्बत करने वाले हैं, अल्लाह और उसके रसूल से मोहब्बत करने वाले। और तीसरी बात जो मेरे महबूब नबी ने फरमाई, सरकार ने फरमाया, औलाद को कुरान की तालीम दिया करो, कुरान की मोहब्बत सिखाया करो। कुरान आ गया घर में, अरे पढ़ना आ गया, तो जब दुनिया हम छोड़ेंगे, अरे कुछ भी ना कर सके, ये उठा के दुआ तो मांग लिया करेंगे ना, इस्तिगफार तो कर लिया करेंगे ना, अरे अल्लाह और उसके रसूल की याद तो आ जाएगी ना। कुरान मंशूर भी है, कुरान दस्तूर हयात भी है, कुरान तुझे हर चीज सिखाता चला जाता है। माँ बाप का अदब क्या है, औलाद की तरबियत कैसे करनी है, जहन्नम से कैसे बचना है, जन्नत का रास्ता कैसे आसान होता चला जाता है। तो यारों, ये वो चीजें हैं ये महबूब नबी ने फरमाया, अपनी औलाद को अच्छे इखलाक सिखाया करो, अपनी औलाद की बेहतरीन तरबियत किया करो। जब ये करते चले जाओगे ना, फिर शिकवा जुबान पर नहीं होगा, फिर गिला जुबान पर नहीं आएगा, ये तेरी खिदमत करेंगे। जब ये उस मकाम तक पहुंचेंगे, इनकी औलाद भी वही देख के इनकी खिदमत करेगी। ये दुनिया में एक जुर्म ऐसा है, दुनिया में एक गुनाह ऐसा है कि वैसे तो ये जो आपका मेरा रजिस्टर है, ये लिखने वाले लिख रहे हैं ना, ये क़यामत को खुलेगा, किस हाथ में आएगा। लेकिन एक गुनाह ऐसा है, एक जुर्म ऐसा है कि दुनिया में भुगत के इंसान जाता है, अल्लाह दुनिया में भी सजा देता है, कब्र में भी सजा देगा और हशर को भी सजा देगा। वो जुर्म और गुनाह क्या है? वो माँ और बाप की नाफरमानी है। अल्लाह मुझे आपको इन चीज़ों से बचाए, औलाद को बेहतर तरबियत करने की तौफीक अता फरमाए, माँ और बाप की खिदमत की और फरमा बरदारी की तौफीक अता फरमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। कारी साहब से
सब्सिडी करो اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى ال سيدنا ومولانا محمد وبارك وسلم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار یا رب العالمین ہم سب کی نماز جنازے کی حاضری کو اپنی بارگاہ میں قبول و منظور فرما کچھ ہم نے پڑھایا یا رب العالمین تیری پاک بارگاہ میں پیش کرتے ہیں قبول و منظور فرما ابھی رحمت آقا کریم کی بارگاہ میں ہدیتاً توفتاً پیش کرتے ہیں مالی قبول و منظور فرما محبوب کریم کا صدقہ مرحومہ مغفورہ مائی صاحبہ کی روح کو پیش کرتے ہیں مالک سوالات قبر میں آسانی پیدا فرما قبر میں نبی رحمت کی زیارت اور پہچان عطا فرما برزخی زندگی میں آسانیاں پیدا فرما قبر کی تنگی تاریکی فتنوں اور عذاب سے محفوظ فرما قبر کشادہ منور اور روشن فرما اپنی رحمتوں کا نزول فرما جنت الفردوس میں خاتون جنت کی معیت عطا فرما امہات المومنین کا ساتھ عطا فرما صالحات کی سنگت عطا فرما ہماری دعا کو ان کے حق میں قبول و منظور فرما یا رب العالمین جمیل مومنین مومنات مسلمین مسلمات جو بھی دنیا سے چلے گئے مالک سب کی قبور کو منور روشن فرما کامل بخشش و مغفرت فرما ہم سب کو نیک عمل کی توفیق عطا فرما والدین حیات ہیں تو خدمت کی توفیق عطا فرما دنیا چھوڑ جائیں تو ان کے لیے استغفار اور مغفرت کی دعا کرنے کی توفیق عطا فرما اپنے فضل سے جو مال عطا کیا ہے اپنے راستے میں صدقہ اور خیرات کرنے کی توفیق عطا فرما صلی اللہ علیہ حبیبہ سیدنا و مولانا محمد وعلی آلہ واصحابہ اجمعین برحمتک یا Thank you.